ये काई करे बीनणी? आओ। हाँ, आजो, आजो काकी जी। हाँ, अरे, ओ की कोन करे या, स्कूल जावे बाई जको बैग मेली हूँ और पाणी बोतल भरी हूँ, टिप्पण बणाई हूँ, बेजो। हाँ, ल्यो बेजो। केम लाग री है? और स्कूल भेजे है के बाई ने? हाँ, तो मम्मी मैं जा री हूँ। आज मम्मी मने टाइम लाग सके। टिफिन डाल दियो। गाड़ी आगी मारे। टिप्पण बणायो। दिन का तो लाम रेवे अत्ती। थाको बेटो ही तो जावे मार्केट, तो बां की तो रोटी बणाऊं। अर आ छोरी जावे स्कूल, तो इको ही टिप्पण बणाऊं, पाणी की बोतल भरूं और इका छुट्टी बणाऊं और यांकला काम करूं। ओ साड़ी कोन लादे। गाड़ी आगी मारे। आ, थारे इतनी बड़ी होगी, बड़ी सारी होगी, मैं तो अब तो देखी कोनी जाती। हाँ यार, मैं तो भाई ठाडी होगी घणी थाने। अब इतनी बड़ी नहीं स्कूल भेजे, तो मत भेजे अपने स्कूल। टाबर को मन है पढ़णा में, क्यों कोन पढ़ावां आपां? हाँ, हाँ, थाको क्या आणा हो गयो? अति पढ़ा। सुणे कोनी का हाल दे। बास में क्या ना क्या ना वे। बा गई नी बाणी छोरी। हाँ, बी छोरे के सागे भाज गई। अरे वापस मना कर दियो कि किसे मम्मी पापा मत कोन जाणो आने। नड़चेवे हाले यहाँ। और कालो मुंडो करावे कठे ही। हाँ, बदनाम करे बिना मतलब की। ओ, हाँ, सुणूं तो हूँ हाल। अखबारां में आवे तो घणी है। बेटी ने तो अति पढ़ाणी, पहली तो भाई पढ़ाता ही कोनी छोरियां। थोड़ी सी समझणी होती तो फेरा कर देता और भेज देता। हाल पढ़ाण वालो और जणे ये नया नया पुस्तक सुणा तो। मारी माने तो कर दे ब्याव, तोड़ दे दोरिया आगले तो, और के तो। बस वारे मरणो ही पड़ेलो। सुणा नी कोई बार रे तो कर दोनों जणा माँ बाप। काई करे तो पछे? कठ मुंडो दिखावे या अपनी औलाद हो जाए जणा। माने ही कोनी, एक है ना पढ़ास्यां, पढ़ास्यां। हाँ भाई। डर लागे या ना सुणा जणा तो। जेके दिन अब कोई तमाश ते थामा नहीं सुणस्यां, बी दिन अखबार में पढ़ लेस्यां, हाल। हाँ, जेके दिन आपां नहीं सुणा, बी दिन अखबार में आ जासी। हाल तो बेजे होण लाग गया। कोई जात देखे नी, कोई पात देखे नी, और नी, हर कोई की सागे छोरियां। हाल ब्याव कर दियो, उठ जा। ले भेजा। बास वाली भाज गई नी। हाँ, म्हाके गली में देख बा काको साली। हाँ, बाई गई। हाँ, छोरियां तो यहीं जावे भाई, हाल तो टेम तो माड़ी है। हाँ, मैं सोच्यो पढ़ा द्यूं। जणा कोन पढ़ाऊं तो छोड़ द्यूं बाबा। और भाई, और की हो जाए, म्हां तो नाव मिल दो ना, डर लागे। म्हां तो बस मरणो ही पड़े भाई, दोनों जणा ना, हाँ, डर लागे। मान छोरी ने मत भेजा करना स्कूल, किसी स्कूल में पढ़ाया है, काई पढ़े लागे भाई, काई करां। हाँ, जा कोन भेजूं स्कूल। हाँ, कोन भेजूं तो स्कूल। हाँ। पढ़ किसी के कलेक्टर बण जी तो काई कर जी पढ़। और मैं तो भाई मैं पढ़ना आती, मैं तो छोरा छोरा। और मैं तो डर लागे। हाँ। मैं तो, हाँ भाई, हाल टेम माड़ी है। क्या की स्कूल भेजे है? 16 साल कोन छोड़े तू। हाथ भी समझा दीजिए। बस का लटकोला पंखे कने, अर का कटोला ट्रेन के हेठे। हाँ, समझा दीजिए। हाँ, आज लेट हो गया था मम्मी। चाय बणा ले काकी जी ते, काकी जी आया मारते, चाय बणा ले। हाँ, झाड़ू निकाल लीजिए। हाँ। लो मम्मी, चाय बणा दी। अब काई करूँ? चाय। हाँ, चाय बणा। बाई काम तो घणो ही करे काकी जी। आ ल्यो। हाँ, और काम सिखाओ, आगले घर जाई। हाँ, काम सीखेड़ो है तो कठी फोड़ा कोन ले। हाँ, अब निकाल ले झाड़ू थारी आराम, काम कर ले। काम को ढोई घालस्यूं भाई, ओ थे के हो जे मत काम ही करास्यूं छोरी ने, और काई तो और कालो मुंडो हो जा कठे तो बस काई करां, लेणो देणा पड़ जा। हाँ, काम ही करास्यां। बर्तन धोस्यूं, धोया कोनी हो। धोऊं बर्तन। मम्मी, ये कपड़ा अता ही धोणा है भाई आला? कपड़ा तो खाली है भाई आला ही धोणा है। हाँ, कपड़ा। राम प्रकाश जी का घर वही है, राम प्रकाश जी को? वही है फलाण जी को घर तो। आ जाओ, कुण है? आ देखो, देखो, कौन है? स्कूल कोनी भेजा लड़की ने थांकी ने? कत्ता दिन हो गया स्कूल आई कोनी बा स्कूल। हाँ। ना भाई, म्हे स्कूल स्कूल कोनी भेजां छोरी ने। तो स्कूल तो भेजो। ना भाई, म्हे स्कूल स्कूल कोनी भेजां छोरी ने। अरे तो बांको काई डर है परिवार को, समाज को? और हाल किसी की सुणां, टाइम किसी को है, और छोरी लम्बी हो जावे हाल। बा बी छोरे सागे भाज गई, बा बी छोरे के सागे भाज गई, ये आंगला सुणां नी, म्हांको तो जी और के हुवे। हाँ, पर म्हाने तो मरणो ही पड़े। पढ़ेड़ी है, म्हांके तो 10वीं पढ़ ली, अति आधी 10वीं, 9.5 पढ़ ली, घणी म्हे तो 9.5 ही पढ़ास्यां। हाँ, 9.5 घणी म्हांके तो। कागज बांचण वाली होगी और नंबर मिलाण वाली होगी, अति घणी म्हे तो कोनी पढ़ावां। तो लड़की ने पढ़ाणी चाहिए। देखो के अगर पढ़ी लड़की होसी, बढ़िया संस्कार देड़ा होसी, तो कोई लड़के के सागे भागे न और भागे, थे शादी करस्यो जद ही शादी करसी। हाँ, अति घणी ना, थे कोई धिंगाणे पढ़ास्यो के तो, म्हारे कोनी पढ़ाणी। तो डर लागे है लड़की ने पढ़ाणे को, तो थे एक गले के मायने पेर राख्या हो, ये लाखां का है, और तो थांके रखड़ी देखो बांधेड़ी है। हाँ, एक के, हाँ, चोरियां की तो सुणां, चोरी तो घणी हुवे। हाँ, ये तो अबार ही कराया, रखड़ी कराई, ओ गले को ही करायो, चूड़ियां ही कराई, हाँ। आ कत्ता की है? हाल अखबारां में सुणो थे कत्ती चोरियां हुवे और कत्ता डकैत हुवे, तो ये थे बाई चांस गुंडा बड़ जावे, ए थांगे लेर उड़ जावे तो ओ आंकी थे रुखाली कर ल्यो, तो बेटी की रुखाली कर ल्यो। आने थे अगर सुरक्षित बचा सको, थांकी बेटी नी बचाओ सुरक्षित? हाँ, तो डर तो लागे ही है, पण ध्यान राखां, कोई का हाथ कोनी लगाण देवां, या कोई आर देखो, घरां बड़र देखो दिखाई। हाँ, और मोटरसाइकिल है थांके? हाँ, हाँ, मोटरसाइकिल ही है घरां। तो मोटरसाइकिल का कत्ता केस हुआ एक्सीडेंट का? थे सावळ चलास्यो। पर हाँ, एक्सीडेंट को ध्यान है, अखबार में डेली आवे 300 एक्सीडेंट इंडिया में तो। हाँ, घणा ही हुआ। तो सावळ चलाओ तो बे भी सावळ ही चलावे जका एक्सीडेंट हुवे जका। कत्ता लोग मरे, तो ही थे मोटरसाइकिल घरां राख राखी नी। थाने ध्यान है मोटरसाइकिल मरसी, 100% मरी मोटरसाइकिल, तो भी थे रिस्क ले राखी नी, तो जण लड़की रिस्क क्यों कोनी ल्यो थे? हाँ, इयां तो रिस्क ही है। हाँ, मैं और लड़की ने बढ़िया बढ़िया संस्कार देवो। एक गहना और कराना कोई बड़ी बात कोनी, लड़की ने सक्सेस कर, बच्चा ने सक्सेस करना है नी बड़ी बात है। हाँ, अखबार में पढ़ूं तो मैं या जाण्यो, सगळा ही केवे के बा भाजगी, भाजगी, जमा जाणो। हाँ, छोरियां तो भाई संस्कार देना जरूरी है, मैडम जी गलती होगी। हाँ, तो लड़की पढ़ा लिखा सक्सेस करो, खुद के पैरां पर खड़ी करो बिने थे, तो बिने भी एहसास हो मम्मी पापा काई करियो म्हारे लिए। हाँ, तो एक गहना अगर खुद करा लेसी बा, माँ बाप की अहमियत गहना कराना कोनी है, माँ बाप की अहमियत है बच्चा ने सक्सेस करने की। हाँ, तो दूसरे के भड़काने में नहीं आणो। हाँ, दूजी यार कोई भड़का जावे और भड़के ही जाओ, बच्चा ने पढ़ाना जरूरी है। अब तो संस्कार ही देस्यां टाबरां ने, भेजस्यां स्कूल भेजां भाई। मैं तो यां डर गया, मैं तो, हाँ, चोरी तो घणी हुवे है, चोर घणा ही आवे। हाँ, आंकी सुरक्षा करां जियां बेटी की सुरक्षा करस्यां, बेटी ने पढ़ा तो स्यां ही। हाँ, म्हारा आंख्यां को अंधेरो दूर करियो मैडम जी थे। हाँ, ठीक।